गज निस्तारण। जे भागवत पदकेन गंगाय दर्शनेन च कोटि यज्ञ फलं प्राप्त जे स्मरन्ति दिने दिने। गजमख्यं ग्राहच्छेदं सुधा देवे दयां तथा मोहिनी हर ब्रह्माणं भगवानं नमस्तुते। द्वारकापुरे भावग्राही समस्त जादव बसाई। आपणे प्रभु यदुपति बसिले देवार्चन कति। जादव मध्यरे उद्धव कृष्णଙ୍କ अति प्रिय भाव। उद्धव बोलई गोसाई एमंत पचारुछि मुहि। कुंभीरे पड़िला विपत्ति तुम्बे की कल यदुपति। काहू पड़िला आशी चक्र मो आगे कह पद्मनेत्र। बोलती शरण सदर शुण हे भकत शेखर। सरज नदीर तटरे दक्षिण समुद्र कूଳରେ। वैशाख एकादशी दिन जुआर माडिला जे पुण। मत्स्य कच्छप जे मगर आबर जेते जलचर। थोकाए जुआरे उठिले द्वादश जुण जाए गले। विसर्वा नामेण कुंभीर से पछे होइला बाहार। मत्स्य कच्छप जे आसीण पसंती ताहार तुंडेण। एमंते अति सुस्थ होई सुखे से आहार करई। असी जे कोश जाए गला तेणिकी जाए न पारिला। तक्षणे छाड़िला जुआर शुष्करे पड़िला कुंभीर। चारि चरण तार नाही आरते कुंभीर गड़ई। निश्चय प्राण जीव तार मरणे पड़ी कुंभीर। एमंत समय रे तही गज आसई पानी खाई। कुंभक नामे मत्त हस्ती संगे ताक बालके अछंती। पुत्र जे बेनी गोटी संगे घेनी आसई अति रंगे। कुंभीर पड़ीण जे थिला दूरहु अनाईण देला। कुंभीर विचार चित्ते आसु अछंती गज जुथे। एठारे उपाय करिबी मैत्र बलिण डाकिबी। मैत्र बलि बिमु जेबे से मते तारी नेब तेबे। एमंत विचारु कुंभीर गज होइला निकटर। कुंभीर उच्चे डाक देई मैत्र आस बेगे होई। आस मैत्र मोर पास कहिबी एकांत विश्वास। एमंत डाकिला गजहूँ गज जे पालटिला तहूँ। संगते तार पुत्र थिले किंपाई जाउछ बोइले। गज बोइला पुत्र मणि तुम्भर ज्ञान नाही पुणी। पूर्व जे धर्महीन कल सेहु तो पशु जन्म हेल। आतंग काले जेउ प्राणी ताहार उपदेश शुणी। से ताकु कले क निराश अवश्य घोर नरके बास।
ଏ କଥା ଶୁଣିଅଛି ମୁହିଁ ଛାଡ଼ି ତ ନ ପାରଇ ଯାଇ ତାର ନିକଟ ଯାଏ ଯିବି ଉଚିତ ବାରତା ଶୁଣିବି ଏମନ୍ତେ ପୁତ୍ରକୁ ମେଲାଣି ଦେଲା ସେ ଗଜ ନୃପମଣି କୁମ୍ଭୀର ନିକଟେ ମିଳିଲା କି ଅର୍ଥେ ଡାକିଲ ବୋଇଲା କୁମ୍ଭୀର ବୋଲଇ ଗୋସାଇଁ ଉଠି ତ ନ ପାରଇ ମୁହିଁ ସେ ଯୋଗୁଁ କହଇ ମୁଁ ତୋତେ ଏଥୁ ଉଦ୍ଧାର ହେ ସଙ୍ଗାତେ ସାନ ସାନରେ ବନ୍ଧୁମତି ବଡ଼ ବଡ଼ରେ ଯେ ପିରତି ଏହା ତ ପୂର୍ବରୁ ଅଛଇ ଶୁଣ ମା ସାବଧାନ ହୋଇ ଯେମନ୍ତେ ପାର ମତେ ନିଅ ଗଭୀର ଜଳରେ ପକାଅ ଗଜ ସମ୍ପ୍ରତେ ତାହା କଲା ପ୍ରାଣର ସ୍ଥିତି ଆଚରିଲା ମୈତ୍ରପଣ ପଛେ ଥାଉ ଆଗେ କୁମ୍ଭୀର ପ୍ରାଣ ଯାଉ ଏହା ବିଚାରି ମତ୍ତ ହସ୍ତି ଥୋର ଲଗାଇ ତାକୁ ଟେକି ଦନ୍ତର ମଧ୍ୟରେ ବସାଇ ଚାଲଇ ଧୀର ଧୀର ହୋଇ ବ୍ୟଥା ଯାଇବ ମୋ ମୈତ୍ର ଅପରାଧ ହୋଇବ ବହୁତ ସ୍ୱଭାବେ ବଳ ଯେ କୁମ୍ଭୀର ଅତି ଗରିଷ୍ଠ ତା ଶରୀର 300 ହାତ ଲମ୍ବ ହୋଇ 100 ହାତ ବିସ୍ତାର ଦେହି ଭଙ୍ଗା ପର୍ବତ ପ୍ରାୟ ହୋଇ ସଧିରେ ପଥ ବହି ଯାଇ ସମୁଦ୍ର ନିକଟେ ମିଳିଲା ମୈତ୍ର ଯାଅ ହେ ବୋଇଲା ମୈତ୍ର କର ହୋ ମେଳାଣି ଏଠାରେ ପହଁରାଏ ପାଣି ତହିଁକି କୁମ୍ଭୀର ବୋଳଇ ଶୁଣ ହେ ମୋର ବନ୍ଧୁ ଭାଇ ଯେମନ୍ତେ ପାର ମତେ ନିଅ ଗଭୀର ଜଳରେ ପକାଅ ଗଜ ସମ୍ମତ ତାହା କଲା ଆହୁରି ଖଣ୍ଡେ ଦୂର ନେଲା ପୁଣି ନିଅନ୍ତେ ଭଡ଼ାଚାରି ଗଜ ଶରୀର ଗଲା ବୁଡ଼ି ଗଜ ଶରୀର ବୁଡ଼ି ଗଲା ଦେହ ତା କିଛି ନ ଦିଶିଲା ମାପନ୍ତେ 3 ଯେ ଆଙ୍ଗୁଳ ଗଜର ଦିଶେ ଥୋର ଆଳ ଲହଡ଼ି ଆସେ ଯେତେବେଳେ ଗଜ ବୁଡ଼ଇ ତେତେବେଳେ ଲହଡ଼ି ଉଣା ହୁଏ ଯହୁଁ ଗଜ ନିଶ୍ୱାସ ଛାଡ଼େ ତହୁଁ କୁମ୍ଭୀର ଡେଇଣ ପଡ଼ିଲା ଗଭୀର ଜଳରେ ବୁଡ଼ିଲା ଖଗେ ଧଇଲା ପାଦ ଚାରି ଦନ୍ତେଣ ତଣ୍ଟି ତା କାମଡ଼ି କରେ ଋଣ ଝୁଣ ବୋଲଇ ଘେନି ବି ତୋ ପ୍ରାଣ ସଙ୍କୋଳି ଦେଲା ପ୍ରାୟ କରି 4 ଚରଣ ଆଣ୍ଟେ ଧରି କୁମ୍ଭୀର ବୋଲଇ ଗୋସାଇଁ ଧନ୍ୟ ବିଧାତା ଅଟୁ ତୁହି 3 ଦିନର ଉପାସକୁ ଆହାର ଦେଇଛୁ ଆମ୍ବକୁ ଖାଇବି ଅତି ସୁସ୍ଥ ହୋଇ ତୋଷ କରିବି ବନ୍ଧୁ ଭାଇ ଏମନ୍ତ ମନରେ ବିଚାରି ଗଜକୁ ଅଛି ଆଣ୍ଟେ ଧରି ଘାଏଣ ଲୁଣି ପାଣି ଲାଗି ଗଜ ହୋଇଲା ଚିନ୍ତା ଭାଗି ଗଜ ଯେ ମନେ ବିଚାରଇ ଦେଖ ପାପିଷ୍ଟ ଏହା ଦେହି ଦେଖ ହେ ଅଘର ପାତକି ହୋଇଲା ବିଶ୍ୱାସଘାତିକି କାଳ ଅନ୍ୟାୟ ପୁଣି କଳା ମୋ ପ୍ରାଣ ନେବାକୁ ପାଞ୍ଚିଲା ମୁଁ ଯେବେ ନ ଆଣନ୍ତି ବହି ସେଠାରେ ଯାଆନ୍ତି ମିଳାଇ କାକ ଶୃଗାଳ ଯେ ଭକ୍ଷନ୍ତେ ଶରୀର କୃମିତା ପଡ଼ନ୍ତେ ପୁତ୍ରଙ୍କ ବୋଲ ମୁଁ ନ କଲି ଏହାକୁ ବହି ମୁଁ ଆଣିଲି
काल ए होइला पापिष्ठ निश्चय करिबी मते नष्ट ज्ञान शरीरे उपुजिला पूर्वर हेतु सुमरिला गज जे विचारई मने जे काले थिली घोर बने नृसिंह नामे पर्वतरे थिली मुझे बण कालरे महिमारई बोली करी ऋण होइले तो पचारी मुनि हुअन्ति कुहा कही आतंक काले भावग्राही अवश्य रखन्ति गोसाई एथु आतंक आओ नहीं थरे मु बीड़ी एठाई मनरे प्रते जीवी मुहि एमंत मने विचारिला जगन्नाथଙ୍କୁ चिंता कला थोर हस्तरे दरांडिला पद्म जे नाड़े कपाइला तोड़ी धोइला पद्म मूल डाकिला रख आदि मूल रख हे देवकी नंदन रख हे श्री मधुसूदन रख हे देव दईतारी कुंभीर पाटीरु निस्तारी तुम्बे तो न रखिब जेबे निश्चय गज मला तेबे अन्याय होइला गोसाई जलर जीव मनुहई विश्वास करी मते आणी प्राणरे मारु अछि पुणी दृष्टि रे तोते देखी नाही गुरु मो कर्णे कही नाही मुनिए कही छन्ति मते आतंग काले जगन्नाथे आतंग नाशन तबाना बारे हुआ तो वज्रसेना शरण रक्षण मुरारी बारे कने बकौधरी गोविंद गोविंद गोसाई तबिनु अन्य आश्रे नाही एमंत बोली करी ताही गजड़ा किला भावग्राही द्वारका असी सहस्रजोण लक्ष्मीर तुले नारायण पशा खेल रे जदुपति दान पड़िची पंचुआती लक्ष्मी बाहिबे जेबे सार हारिबे प्रभु चक्रधर खेलर तान मान काले गज जे डाकिला बिकले से डाक कन्नरे शुणिले रखिलु बोलीण बोइले तक्षणे सुदर्शन राई पेशिले ब्रह्मांड गोसाई हे चक्रती बेगे जीवु कुंभीर तंटी रे पड़िबु छिड़िब बेनी खंड होई मगज देबु मुकुलाई आज्ञा प्रमाणे चक्र गला कुंभीर तंटी रे पड़िला छिड़िला बेनी खंड होई गज उद्धार हेला तही चक्र समुद्रे स्नान कला प्रभुंक निकटे मिलिला चक्र कनाई गोसाई बोलंती रखिलु कि तुही लक्ष्मी बोलंती महाबाहु केते हैं मिथ्या प्रभु कहू गेले हारी छ जदुमणि मते तो भंडी लड़ पुणी मो गोपस्त्री जेनु हई भंडीब मुरली बजाई गोपनगरे जात हई भंडीब नाना बाट कही भटिया नाम जे तुम भरी भोटे भंडु छ नरहरी
রাজা যুধিষ্ঠি মহিপালে রাজুষি জাগ কলা বেলে হস্তরে ଯୋଡ଼ା ବେତ ଧରି ନାମ ଅନନ୍ତ ପଢ଼ିଆରି ଗୋପନଗରେ ଜାତ ହରି ବନେ ମୁରଳି ନାଦ କରି ତେମନ୍ତ ପ୍ରାୟେ ମତେ କରି ମିଛେ ଭଣ୍ଡୁଛ ନରହରି ଲକ୍ଷ୍ମୀର ମୁଖୁ ଶୁଣି ହରି ବୋଲନ୍ତି ଗୋ ସିନ୍ଧୁ କୁମାରୀ ଅସି ଯେ ସହସ୍ର ଜୁଣର ଗଜକୁ ଧଇଲା କୁମ୍ଭୀର ସେ ମତେ ଆତଙ୍ଗେ ଡାକିଲା ରଖ ହେ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ ବୋଇଲା ରଖିଲୁ ସୁଦର୍ଶନ ରାଇ ଗଜକୁ ଦେଲୁ ମୁକୁଳାଇ ଲକ୍ଷ୍ମୀ ବୋଲନ୍ତି ଭାବଗ୍ରାହୀ ମତେ ତା ଦେଖାଇବ ନେଇ ଯେବେ ଦେଖିବ ମୋ ନୟନ ପ୍ରତେ କରିବି ଭଗବାନ ଗଜମକ୍ଷଣ ବାନା ଯେବେ ମତେ ତା ଦେଖାଇବ ତେବେ କେତେ ଦୂରର ଏ ବାରତା କେମନ୍ତେ ଜାଣିଲ ସେ କଥା କି କର୍ଣ୍ଣ ହୋଇଲା ତୁମ୍ଭର ମତେ ଲାଗିଲା ଅଗୋଚର ତକ୍ଷଣେ ଶ୍ରୀ ମଧୁସୂଦନ ରାଇଲେ ବିନତାନନ୍ଦନ ବିନତା ସୂତ୍ର ବିକ୍ରମିଲା ରମ୍ୟ କଦୀପରୁ ଅଇଲା ହରିଙ୍କି ଦର୍ଶନ କଲା ଆନନ୍ଦେ ଚରଣେ ପଡ଼ିଲା ରତ୍ନ ପଲଙ୍କ ଯେ ପଡ଼ିଲା ଗରୁଡ଼ ପିଠି ବିସ୍ତାରିଲା ଲକ୍ଷ୍ମୀଙ୍କି ଘେନି ଭାବଗ୍ରାହୀ ଗରୁଡ଼ ପିଠି ରେଣ ଯାଇ ବିନତା ସୂତ୍ର ବିକ୍ରମିଲା ସମୁଦ୍ର ତଟରେ ମିଳିଲା ଦେଖିଲେ ସମୁଦ୍ରର ଜଳ ରୁଧିର ହୋଇଛି ହାନ୍ଦୋଳ କୁମ୍ଭୀର ବେନି ଖଣ୍ଡ ହୋଇ ପଡ଼ିଛି ଗିରି ପ୍ରାୟତଃ ହିଁ ଅଙ୍ଗୁଳି ଅଗ୍ରରେ ଦେଖାଇ ବୋଲନ୍ତି ପ୍ରଭୁ ଲକ୍ଷ୍ମୀ ସାଇଁ ଲକ୍ଷ୍ମୀ ତା ନୟନେ ଦେଖିଲେ ଲଜ୍ଜାରେ ବଦନ ପୋତିଲେ ହେଟ ବଦନ ହୋଇ ମାଏ କୃଷ୍ଣଙ୍କ ମୁଖକୁ ନ ଚାହେଁ ଲଜ୍ଜା ପାଇଲେ ସିନ୍ଧୁ ଝିଅ ହସି ବୋଲନ୍ତି ନନ୍ଦ ପୁଅ ହସି ବୋଲନ୍ତି ନନ୍ଦ ପୁଅ न जानी तुम्हे प्राण सखी मिथ्या बोइल जे न देखी आतंग नाश नम बाना आरत जने होई सेना जे मते आतंगे डाकई मु ताहा पासे शुणु थाई लक्ष्मी बोलती देव हरि मुहि तुम्भर परिचारी स्वभावे स्त्री जन्म होई धर्म अधर्म न जानई ଶୁଣ ଗ ସାଗର ଦୁଲଣୀ ମିଥ୍ୟା ଯେ କରୁଥିଲ ପୁଣି ସେଠାରୁ ବିଜେ କରିଗଲେ ଗଜକୁ ବାଟରେ ଦେଖିଲେ ଗଜ ଅନେକ କଲା ସ୍ତୁତି ମେଲାଣି ହେଲେ ଦାଶରଥୀ ତକ୍ଷଣ ବାହୁଡ଼ା ବିଜଏ ଦ୍ୱାରକାପୁରେ ଦେବରାଏ ଗରୁଡ଼ ପିଠିରୁ ତୁରି ଶୀତଳ ମଣହିକି ସାରି ଶୀତଳ ମଣହି ସାରିଲେ କର୍ପୂର ତାମ୍ବୁଳ ଭୁଞ୍ଜିଲେ ଲକ୍ଷ୍ମୀ ସହିତେ ଭାବଗ୍ରାହୀ ସୁଖେଣ ପହୁଡ଼ିଲେ ଯାଇ ସୁଜନ ଜନ ମାନେ ଶୁଣ ପାଇବ ବୈକୁଣ୍ଠ କାରଣ ଏହା ଯେ ପଢ଼ନ୍ତି ଶୁଣନ୍ତି କୋଟି ପୁରୁଷ ଉଦ୍ଧାରନ୍ତି ଗୋହତ୍ୟା ବ୍ରହ୍ମ ହତ୍ୟା
নিত্যমান ব্রুষলী আদি সুরাপান এ দোষ সর্বক্ষয় যাই যে তুণ্ডে রাম নাম গাই কহই বিপ্র জগন্নাথ অষ্টম স্কন্ধে ভাগবত।